हाय फ्रेंड्स, जय जगन्नाथ। वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आसतु आज आमर शनि यात्रा को बुली जावा। बर्तमान आम बाहरलु घर सामंतरापुर पटे देखी जाऊँ टे पेट्रोल पकई जीवार अच्छी। एमती आग आग आम सहित जोड़ी रुहतु। देखो आमर ये किशन नगर पेट्रोल टाकी इंडियन ऑयल। बर्तमान ये पेट्रोल पकईदे। पेट्रोल 201 टंकार मारिकी बर्तमान आम सांगे सांगे बाहर जीवु यहीपट रोड रे जाकि किशन नगर थाना पटे चली जीवु। बर्तमान देखु आमर किशन नगर ब्रिज रे जाऊँ। मो लिखिमा अनेजी आउ टे पूर्व शोई पड़ता। एमती आगू आगू जोड़ी रुहतु। कौ पटे आम सब जाऊँ आपण मैंने जापर। देखो केमतिया रोड सबू जगार जलछत्र व्यवस्था है। बहुत खुशी लगुच। बहुत जगार मिनिमम 50-60 जगार जलछत्र व्यवस्था है। बहुत भल लगुच। आ जबरदस्त डाकिकी पेट फुल कर दौर। अवश्य बाट टे मन नाला। जो जीवा आसिया लोक सब कर तो बाट अलरेडी जानी हो जाए। बर्तमान गाड़ी थोदे 2 किलोमीटर भाया चल चल जावा पड़ी। कहीं आगू गाड़ी जाऊना बंधु अलरेडी पाखापाखि आसिल चल चल आस छोट छुआ को धरिक आईचु। आसी पहुँच गए। बर्तमान तथापि लोक कमी गए। बहुत बहुत दूर सब लोक मैंने आसती। मानसिक कर पानी ढालती। आते लोक खुशी भी ढालती। यात्रा पड़ी। यात्रा दुर्गा मंदिर।
ବହୁତ ସାଜସଜା ଜାକଜକମରେ ହେଇଛି। ବହୁତ ଦୋକାନ ପଡ଼ିଛି। ଯାତ୍ରାରେ ବୁଲିବାର ମଜା ନିଅନ୍ତୁ। ଗୋଟେ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ କିଣି ଆଉ ଗୋଟେ ମାଗଣାରେ ପାଆନ୍ତୁ। ଗୋଟେ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ କିଣି ଆଉ ଗୋଟେ ମାଗଣାରେ ପାଆନ୍ତୁ। ବାଇ ୱାନ୍ ଗେଟ୍ ୱାନ୍ ଫ୍ରି। ବାଇ ୱାନ୍ ଗେଟ୍ ୱାନ୍ ଫ୍ରି। ଗୋଟେ କିଣିଲେ ଆଉ ଗୋଟେ ଫ୍ରି। ଗୋଟେ କିଣିଲେ ଆଉ ଗୋଟେ ଫ୍ରି। ବାଇ ୱାନ୍ ଗେଟ୍ ୱାନ୍ ଫ୍ରି। ବାଇ ୱାନ୍ ଗେଟ୍ ୱାନ୍ ଫ୍ରି। ଆସନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ ଆମ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଷ୍ଟଲ୍ ପାଖକୁ ଆସନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ମନ ପସନ୍ଦର ସୁସ୍ୱାଦୁ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଖାଆନ୍ତୁ। ଗୋଟିଏରେ ଗୋଟିଏ ମାଗଣା ଦମଦାର ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଆଜ୍ଞା, ମନ ପସନ୍ଦର ଆଇସ୍କ୍ରିମ୍। ହଁ ଆଜ୍ଞା, ଘରେ ଖାଇଲେ ସବୁଦିନ ଝୁରି ହେଉଥିବା ଭଳି ନମ୍ବର 1 ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଆମେ ଆଣିଛୁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ। ଆମ ଷ୍ଟଲ୍ ପାଖକୁ ଆସନ୍ତୁ, ଆମ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଖାଆନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟିଏରେ ଗୋଟିଏ ଦେଖନ୍ତୁ ମନ୍ଦିରର ସାମ୍ନା ପଟ। ବାଇ ୱାନ୍ ଗେଟ୍ ୱାନ୍। ଆମ ନିକଟର ଯେଠି ବଡ଼ ବାବୁ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଉପରେ ପ୍ରଦାନ କରିବା ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଆମ ନବଗ୍ରହ ପୂଜା କମିଟିର ସମ୍ପାଦକ ଅଜିତ କୁମାର ସାହୁ କହୁଛି ଯେ ଆମର କେନ୍ଦ୍ରକୁ ଉପରେ ପ୍ରଦାନ କରିବା ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ସନ୍ତୋଷ ବାବୁଙ୍କୁ ଉପରେ ପ୍ରଦାନ କରିବା। ଆମ କାଉଣ୍ଟର ନିକଟକୁ ଆସନ୍ତୁ। ଯାତ୍ରାରେ ବୁଲିବାର
लस्सी पी सारी बर्तमान आम जीव मिनुर टाटू हम बहुत दिन है टाटू कर टाटू कर फाइनाल टाटू है डर छाड़ा साहस कर लिखि दियो सब जगह कहूँ टाटू कर ढाकुली पाखु गला टाटू कलानी डरला तो आम जागर जात्रा से डरला ये फाइनाल शनि पाखे हबार था तो होगा टाटू देख केमती डरिकी केमती हो मिनी जाऊ कुआड़े जाऊ घर जाऊ चलू घर